अम्मा, आज का साग रांधत हस ओ? तोर आँखी नइ दिखत रे, करइहा में दे मुरई साग चुरत तेन ल देख के पूछत हस। असने मोर मती छरियाथे। रात दिन तहीं मुरई साग रांधथस, अउ आने कुछु साग नइ रांधे सकस? अउ मुरई खा खा के मोर चड्डी घला ह चिरागे। तैं का आन तान गोठियाथस रे? मुरई खाए म कभू चड्डी चिराथे? तहूँ ह बिना अक्कल के हस का वो? रात दिन मुरई साग ला खात हंव, अउ ढोए ढोए पादत हंव, अउ ओकरे प्रेशर म चड्डी घला के चिरा जथे। तोला का दुख ला बताओं रे बेटा, मार सस्ता हे कहिके तोर ददा ह मुरई भाजी अउ आलू ला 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 के रखे रहिथे रोगहा ह। अउ कछु कहिबे त अही ल उसन उसन के खावा, एह नोहे का साग, अइसे कहि देथे। मैं ह मोर निपोर नइ खांव मुरई उरई साग म, मोर बर कुकरी बोकरा रांध तभे मैं खाहूं, नइ तो नइ खांव। तोर ददे ला कहिबे ना रे कुकरी लाए बर। हमर ददा ह ना, उहू ह बने जीछुट्टा बानी हे सारा बेटा ह। मैं ह तो आज कुकरी बोकरा बिगर भात साग खाबेच नइ करंव। जबे कुकरी बोकरा जुरही तभे भात खाहूं। अरे ले रे, आज खा ले, काल रंधवाहूं कुकरी। नहीं, कुकरी रांधे तभेच खाहूं, ए पार मैं खाबे नइ करंव। रात दिन मुरई साग खा खा के मोरो हालत बेहाल होगे ना। आवन दे, आज रोगहा के मजा ल बताहूं। भात साग चुर गे का रे? तोर आँखी नइ दिखत हे, चुरत हे तेहा, देख के पूछत हस। अब तोला का होगे रे, हैं? चाबे असन गोठियात हस? गोठियाहूं कइसे नहीं, रात दिन मुरई साग ल खवा खवा के मार डरे हमन ल तेहा। आज तैं कइसे आंय बांय गोठियात हस ओ, हैं? का होगे हे तोला? तोर खटिया टोरा, एतेक जड़ बाजार म तोला मुरई अउ आलू के सिवाय अउ कुछु नइ दिखय का, हैं? जब देख तब खाली आलू मुरई ल ला के कुढ़ो देथस। अब तोला मैं का बतावंव, बाजार म साग भाजी के भाव ल सुनथंव ना, त मोर पोटा ह कांप जथे रे। रात दिन मुरई साग रांधथे कहिके, ओ टूरा डामर ह रिसा के चल देहे। ओ साले ह तो अउ, एमा नइ खांव, ओमा नइ खांव करत रहिथे। लइका ल झन गारी दे, सब म तोर गलती हे। तिहार बार आवत हे, बने कुकरी बोकरा मछरी लाते त सब कोई दमोर के खातेन त कहाँ पाबे। ठक ठक ले मुरई अउ आलू ल ला के कुढ़ो देथस। बह रे सारा डौकी नहीं तोन, जतका कमाई धमाई नइ हे तेतका के कुकरी मछरी खाहव त बनही रे। त मोला का निपोर बर शादी करके लाए हवच? कुकरी मछरी खवाए नइ सकत त बने मैं अपन दाई बाबू हो गए कुकरी बोकरा खात रहेंव तेहा। तेकर दाई तुंहरो नाटक ह ना बिकट हवय। अभी पैसा हे ना कौड़ी, अउ फेर एतेक महंगा म कुकरी थोड़ी खाए सकबो रे भाई। तेकरेच ले मुरईच मुरई लाथंव मैं ह। मोर निपोर मैं ह नइ जानव, जा कुकरी मछरी अंडा बोकरा कुछु होय ला, तभे मैं भात खाहूं, नइ त महूं नइ खावंव। देखत हस साले ला, डौकी लाबे ना त अइसने ता फलाना ला, ढकाना ला, ओ ला, दे ला। अब कइसे करहूं साले ला, कोनो कति ले जुगाड़ करेच ला लगही। चल रे भाई, जांव। ए साले मन बर कुकरी मछरी के जुगाड़ करंव। अब जात हंव रे भाई, कइसेच करिहंव। अब इंकर बर तो कुकरी के जुगाड़ करेच ला लगही। भले साले ले उधारी बाढ़ी ले लगही, अब लेहंवच रे भाई, कइसे करिहंव। जात हंव अब गौंटिया पारा, उही मन तो खोले हे कुकरी फारम, उंकरे घर ले बिसा के लाहंव एक ठा देसी कुकरी। कस रे सारा कुकरी, ए दर तिहार बर तोला मार के खाहूं कहत रहे हंव, त तोला करिया कुकुर ह हबक दिस रे। हत रे सारा कुकुर, ए कुकरी ल मोर तैं ह चाब देस रे, अउ तोर जम्मो दांत ह खपखप ले म गड़ गे हे। अब कइसे करंव एला? मैं ह अगर एला रांध के खाहंव, त कुकुर के बिख कभू मोला लगन पाही। तेकर ले अच्छा एको झन आतिस ना, त एला बेच देतेंव औने पौने रेट म, त साला मन एको झन लेवइया घलाक नइ आते। अरे छेदरी, तोर जग एको ठो कुकरी हे का रे बेचरउहा? हव, हव, हवय ना भैया, दबोच के धरे हवं ए दे। अबे, एह बने देसी कुकरी हरे ना? का बात करथस भैया तैं ह, एकदम एह प्योर देसी कुकरी हरे। एह हमर घर के घुरवा के पूरा गेंगरुआ मन ला खा खा के ना, एतका नेत भोगाए हे गा। लेग जा, एकदम चित चित के खाबे। त काय पैसा म देबे यार, बता ना। अब देख ग भैया, मैं ह कुकरी ले नानपन ले पोसे हंव, मोला एकर से एतका मया हे, बेचे के मन नइ होते। लेकिन कइसे करबे, पैसा के जरूरत तो सबे ल रहिथे, महूं ल हवय। तैं ह मोला एकर 600 रुपया दे दे। देख रे भाई, मोर जगह पैसा कौड़ी नइ हे, उधारी म दे बर होही त दे दे, 600 म दे दे रे भाई। कइसे करबे, उधारी म लेबे त मोल भाव करत नइ बनय। ले न त गा भैया, ठीक हे, दे बर दे देथंव, लेकिन खाए के बाद भुलाबे झन, मोर पैसा ला दे देबे मोला। माँ कसम भाई, मैं ह अइसन गद्दारी नइ करंव, तोर कुकरी ला खाहंव, अउ पैसा होही तहाँ दे दहंव तोला। नहीं गा, मोला तोर ऊपर पूरा भरोसा हे, ए ले, लेग जा कुकरी ला। भले उधारी म बेचाइस हे साले ला, ए कुकरी के कल्ला ह तो कटिस हे। अरे बेटा डामर, अम्मा, तैं एती कहाँ आए हस ओ? रोगहा नहीं तो तैं एती कुकुर कस छुछुआत हस। अम्मा ह तोला खोज खोज के हलकान हो गेंव। त तैं ह मोला काबर खोजत हस ओ? काय काम आ गे रे भाई एतेक तार? अरे काम कुछु नइ हे, तोर बाबू ह कुकरी लाए गे हे, अभी कुकरी ह चुरही, मस्त दमोर के खाबे अइसे कहिके बताए आए हंव तोला, त तोर तो भैया पतेच नइ चलत हे, कहाँ आथस कहाँ जाथस आजकल तेकर। गोई ईमान से दाई, त 100 रुपया दे दे वो, एक ठा पौवा ले आहंव महूं ह। अरे तोर बाबू लाही तई म के मार लेबे न तहूं आधा आधा। ओह जीव छुटहा हे वो, मोला एको बूंद नइ देवय अपन म के दारू ला, उल्टा गारी देथे आय ताय। अरे जादा नाटक झन कर, नहीं तो चौहरे चौहरे ला सोंठियाहूं। दारू उरू लाय बर मैं पैसा नइ दंव। तोर बाबू लाही, तेने ला तुमन मिल बांट के पी लेहा। का पता रे भाई, बाबू ह मोला दारू देही, मोला तो नइ ममहात हे। कहाँ मर गे हे रोगहा, एतेक बेर ले कुकरी ल लेके नइ आय। ठक ठक ले करइहा ला चूल्हा म मढ़ा के अगोरत हों तेहा। ए रोगहा डउका के चक्कर म दू बोझा लकड़ी ल जोड़ रहे हों तेहा। अरे ए देवो, बने 2.5 किलो के मुर्गा लाने हंव मुर्गा, बने दमोर के पेट भर खाबो माई पिल्ला संझा कन। तेला कटवा के नइ लाने रहिते, कोन ए काटही एला? अइसने धर के ले आनेच। कुछु काम ला सुघर नइ करे सकच। जेन काम ला जोंगथंव तेन ला आधा अधूरा करथस तैं ह। अरे सारा डौकी, तोर एतको जांगर ह सर गे हे रे, एला पउले नइ सकच? ए ले, ले धर, काट पउल के रांधबे। मैं जात हंव दारू बर। मत जा कहिहंव, त नइ जाबे का, आई? कई साल होगे मना करत हस, मत पी, मत पी कहिके, त तो मानत नइ हस। त आज कुकरी चुरे हे त थोड़ी न छोड़हूं, जात हंव रे। अरे जा, आज महूं कुछु नइ कहंव, घर में कुकरी चुरत हे ना, त एक पउवा लान के मार लेबे, जा, आज फ्री हस। आज तो मजा आ जाही कुकरी साग खाए म, लसलस ले बढ़िया रांधत हंव। दमोर के खाबो माई पिल्ला पेट के भरत ले। ए ओ दाई, कुकरी साग चुर गे का ओ? हव रे टूरा, एदे नमक मिर्चा डालहूं तहन हो जही। त मोर बर दारू के जुगाड़ करे हस ओ? अरे हाँ रे, तोर बाबू गए हवय दारू लाने, लोई म के आधा आधा मार ले हा। त कतेक टाइम आही हो दारू लेके? चुर गे का ओ साग ह? हव चुर गे, बस थोरा कन अउ तहूं उतारहूं। लान त दे साग ला चीखे बर। अरे रामा, जा तैं गिलास ला अउ पानी ला दारू मिलाए बर। देख ना दाई, बाबू ह मोइच मोइच ला जोंगथे ओ। कस गा दरुहा डउका, दारू तोला पीना हे अउ पानी ला मोर टूरा जग मंगवात हस। कभू त कुछु काम ला खुदे कर ले कर। तैं ह तो चुप्पे रह सारा डौकी, अपन टूरा ले एतको तार नइ कहे सकंव का मैं ह? जाबे लाबे पानी। तैं साले पानी लाय ल छोड़ के तीर कइसे आगेच रे? मैं ह कहत रहेंव महूं ल एको ठा लिटिल पैग दे देते गा ददा। साले नानचक नइ हे जो दारू पीबे। पी लेतेंव गा, थोरकन दे देना। साला आज मोर मूड अच्छा हे तेकर ले, नहीं तो मरुआ मारतेंव तोर साथ भाग जतिस। चल भाग बे जगह ले। देखो, मैं तोला कहे रहेंव ना, दारू उरू नइ दे, महूं ल एको 100 रुपया दे दे, महूं दारू उरू बिसा के पीहूं कहिके। वाह रे रोगहा, कुला धोए ला सकच नहीं, अउ दारू पीबे। कलछुले कलछुल मारत हंव ना, त तोर साथ भागे से, त भाग ए जगह ले। अरे कहाँ जात हस रे? भात खा ले ले जाबे। मैं दारू बर जात हंव, बिना दारू के कुकरी खाबे नइ करंव। ए साले ह मोर ले जादा दरुहा होगे तइसे लागथे। तेकरे ले मैं कहत कहत थक गेंव साले ला कि लोग लइका मन के सामने म दारू मन म मत पिए करा, कोई गलत काम मत करे करा कहिके, त मानबे नइ करच। अब ले भोग, तैं दरुहा, अब एती देख तोर बेटो दरुहा। हाँ वो, मोर से गलती होगे, आज के बाद ना मैं घर म दारू पीबे नइ करंव। अब पी ले न रे रोगहा, नहीं तो अब पछताए म का होही? जेन होना हे ते त होगे, तोर टूरा दरुहा होगे, अब भोग।